नमस्कार। बतकही में रवलन के स्वागत बा। रवलन के का हाल चाल बा। उम्मीद करते हैं सब कोई ठीक है होके। आज के वीडियो में हमने के सुकन्या समृद्धि योजना के बारे में बातचीत कल जाई। सुकन्या समृद्धि योजना में अगर रउआ लोग भी अपन लड़की के नाम से अकाउंट ओपन करवैले बानी लोग तो ये खबर रउआ लोग खातिर बा। पूरा वीडियो देखी लो जेमे सारा डिटेल दियल गईल बा। अब केंद्र सरकार के द्वारा सुकन्या समृद्धि योजना में कुछ बड़ बदलाव कल गईल बा, जेकर सीधा असर खाता धारक लोग पर पड़ रहल बा। सुकन्या समृद्धि योजना केंद्र सरकार द्वारा सन 2015 में शुरू कल गईल रहे, जेमे लोग अपन लड़की के नाम से अकाउंट ओपन करवा करके फंड जमा कर सकता लो और उ पैसा बाद में अपन लड़की के पढ़ाई लिखाई और शादी ब्याह में खर्च कर सकता लो। लेकिन अब केंद्र सरकार के द्वारा एमे कुछ बदलाव कल गईल बा, जेकर सीधा असर लोग पर पड़ता। अब से सुकन्या समृद्धि योजना में निवेश करे के खातिर आधार कार्ड और पैन कार्ड होखल जरूरी बा। अब से ये दोनों कार्ड अनिवार्य कर दिहल गईल बा। रउआ के बतावे के चाहे कि सुकन्या समृद्धि योजना में अकाउंट ओपन करवावे के खातिर आधार कार्ड नंबर या फिर आधार नामांकन पर्ची होखल जरूरी बा। अगर आधार कार्ड नंबर या फिर आधार नामांकन पर्ची नइखे त अकाउंट खुलवावे में परेशानी हो सकता। सरकार द्वारा कहल गईल बा कि अगर आधार नामांकन पर्ची के द्वारा अकाउंट खुलवावल जाता तो अकाउंट खुलला के 6 महीना के अंदर आधार कार्ड नंबर जमा करे के पड़ी। पहले सुकन्या समृद्धि योजना में बिना आधार कार्ड और बिना पैन कार्ड के ही निवेश कल जा सकत रहला, लेकिन अब सरकार द्वारा ए नियम में बदलाव कल गईल बा। वित्त मंत्रालय द्वारा इस बारे में नोटिफिकेशन जारी करते हुए जानकारी दिहल गईल बा। वित्त मंत्री निर्मला सीतारमण जी के द्वारा जानकारी देते हुए कहल गईल बा कि एसएसवाई जैसन कोनो भी डाकघर योजना में खाता ओपन करवाते समय पैन कार्ड या फॉर्म 60 जमा करल जरूरी बा। अगर उस समय जब खाता खुलवाता इन लोग तो पैन कार्ड या फॉर्म 60 जमा नइखे भइल तो सुकन्या समृद्धि योजना के तहत कम से कम 2 महीना के अंदर पैन कार्ड या फॉर्म 60 जमा करे के पड़ी। अगर रउआ लोग कोनो भी स्मॉल सेविंग स्कीम या पोस्ट ऑफिस सेविंग स्कीम में खाता ओपन करवाओ तनी लोग तो एकरा खातिर कुछ डॉक्यूमेंट लागी। कौन कौन से डॉक्यूमेंट लागी नोट कर ली लो। पहला नंबर पर बा आधार कार्ड नंबर या फिर आधार कार्ड नंबर नइखे तो आधार इनरोलमेंट स्लिप। दूसरा नंबर पर पैन कार्ड नंबर और तीसरा नंबर पर पासपोर्ट साइज फोटोग्राफ। इक्वली डॉक्यूमेंट और पासपोर्ट साइज फोटोग्राफ लेके जाइन लो तो इजिली रउआ लोग के एक प्रकार के जौन भी योजना बा डाकघर के ओमे खाता ओपन हो जाई। और एगो जरूरी बात कि जे लोग के अकाउंट पहले से सुकन्या समृद्धि योजना में बा और उ लोग पैन कार्ड नइखे लोग जमा कैले तो 30 सितंबर तक जमा कर ले लोग। अगर 30 सितंबर तक नइखे लोग जमा करत तो 1 अक्टूबर 2023 से उनका लोग के अकाउंट जौन बा वो बंद कर दिहल जाई। तो जाई लो जल्दी से जल्दी अपन जौन भी पैन कार्ड बा वो जमा करी लो। आज के वीडियो में बस इतना ही। अगर रउआ लोग के जानकारी निमन लागल तो वीडियो के ज्यादा से ज्यादा शेयर करी लो। धन्यवाद।